ई छोरा का हो रो अनिलवा छोरा हां रो कत चल गेलै ओकरा नहीं गेलै हां रो ओकरा देखबे नहीं करे छे रुक आवा दे ओकरा आबो दे वाला केना कत गेल छलिए यार की भेलो बड़ उदास लगे छे ए की के बहुत टेंशन कथी के टेंशन कहबी तब ना बुझबो केना तो हम पार्टनर छियो हां कहू ना तब ना बुझबै तो एक फायदा होतो कि नहीं होतो कत गेल छलिए ओ भाई पार्टनर में विश्वास न हो तोरा विश्वास तो हो लेकिन टेंशन कोई बढ़ता है हम बैठ तो भाई जो तो चार बड़ा पार्टनर छी तो बढ़ तो नहीं का तोरा लाई की करे पड़ते जान दिया पड़ता है कहू ना तो कहबै तब ना बुझबै हमरा गर्लफ्रेंड के बियाह हां तो ओइमे की करे पड़ते अरे तू करे चले हमरा से बियाह करते त की भेलो छौड़ी के बस चले है नहीं चले है जे करे से वो मतार बाप करे है खाना की करे पड़ता जे कबो से करबी तू सब हां करबै के लागे पक्का करबी हां करबै करबी तब ए करबै तब तो कहै छौ माना पड़तो बाप हम हां मानबै तोरा विश्वास न होय हा विश्वास हो तब न कहै छौ कह न तब ना तू बम मंगा तू पिस्तौल मंगा हां तू हां तो मट्टी तेलारी मंगा हम दबिया लगाबै छियो हां बम लगा तू बराती के उड़ा दे तोरा पर तू पिस्तौल लगा हां लड़का के जते पार्टनर हेते खास आदमी ओकरा उड़ा दिए हां तू मट्टी तेल लगा मरवा चढ़ा दिए अब उड़ाइए देबे हां अब सार के हम कटबे दबिया लगा हां चलू जे हेते से देख ले चल ले चल अरे ला ना सार तोरा ने होती हे हम पीछे छी रे तीनों को खेलबी ओकरा कत गेलो ए ओकरा लव के बीमारी है हे ओइ दिना त देखलिए खेले हम ओकरा लव के बीमारी पकड़ लेली कतय रुक ओकरा आबा दई हम देख जल्दी बात ना ले ना देखै छी या एले छोरा हैं कत गेल छली रे बैठ लेट भ गेलै कथी कहियो तोरा सबके हम कथी भेलो की कहियो भाई कह ना आइ हमरा लवर के बियाह हो हां की करे पड़ते तोरा सबके कथुरे करे पड़ते कितना करना पड़ता है हम तो सैड छियो क्या गलावा पड़ता नहीं आब उठा के नहीं लावा पड़ते कह ना सार की करे पड़तो तोरा खातिर तो हम जान दे देबो कह ना की करे पड़ते ए भाई कितना करना पड़ता है ए तोरा सबके जान न दिया पड़ते मात्र तू दारू मंगा तू डीजल मंगा होते डीजल खोसी के मांस मंगा आ तू डीजे मंगा भर रात नचबे हां भई रात दारू पी के नचबे हां सैड के गम भूलेबे ने ओकरा भुला देबे ओकरा तू छोड़ दे बिसर जेबे काल से दोसर पर ले चल चल